नमस्कार, हमार नाम नेहा हर और भोजपुरिया चस्का देख रहल बानी। रवि किशन के नाम के आगे भले ही भोजपुरी एक्टर जुड़ल बा, लेकिन वहाँ के कई गो हिंदी फिल्मन में बेहतरीन किरदार निभौले बानी। आज के वीडियो में हम वहाँ के ऐसा 5 गो पात्रन के बारे में बताएम जाना के देखला के बाद रउआ के लागी कि यहाँ में कूट कूट के टैलेंट भरल बा। लक शुरुआत साल 2009 में रिलीज भइल फिल्म लक से करत बानी। ये फिल्म में रवि किशन, संजय दत्त, मिथुन चक्रवर्ती आ आमिर खान के भतीजा इमरान खान के साथ देखल गईनी। ये फिल्म में रवि किशन राघव के भूमिका में मौत के खेल खेलत देखल गई। जब वो मिथुन चक्रवर्ती के कनपट्टी पर बंदूक रख के कहता रहे कि 28 साल में ऐसा नइखे भइल कि राघव के बंदूक से निकलल गोली मरे वाला के खोपड़ी से ना गुजरे। फिल्म में रवि किशन के कई काम की समझे खातिर वहाँ के एगो डायलॉग वाला सीन ही काफी बा। फिल्म तेरे नाम में सलमान खान के किरदार सबका दिमाग में अभिले होकबे ही करी। ए फिल्म में रवि किशन देखल गईनी। ए फिल्म में वहाँ के निर्जारा भूमिका चौला के मंगेतर के किरदार निभौले बानी। फिल्म हेरा फेरी के बात करी तो फिल्म में रवि किशन, अक्षय कुमार, परेश रावल आ सुनील शेट्टी पर बंदूक दिखा के हकलात लहजा में कह रहल बानी कि दिवाली थे तब पैथा था या तुम लोगों ने दान से मार डालूंगा। ए फिल्म के 18 साल हो गई बा, लेकिन वहाँ के तुतलाए वाला अंदाज आज भी लोगन के दिल और दिमाग से नइखे हट पावल। बटला हाउस साल 2019 में रिलीज भइल फिल्म बटला हाउस में भी रवि किशन काम कैले रहनी। इंस्पेक्टर के वर्मा के उनकर भूमिका के काफी पसंद कैल गई। खाकी द बिहार चैप्टर, अब फिल्म के ना वेब सीरीज की बात कर लेते बानी। द बिहार चैप्टर